हमेशा समझावत रहनी कि बाबूजी बीड़ी मत पी, बीड़ी मत पी। बीड़ी छूटल ना छूटल, लेकिन दुनिया छोड़ के चल गइलन। हमार के जानते रे, हम तो लगता था कि पागले हो जाए कुछ दिन में। दीदी बाबूजी के चलते तो हम तो और ही पागल हो जाए, दिन भर कुछ ना कुछ। अब बीड़ी खातिर पैसा नहीं हो दिल ना हम कि जाए ना देम ना जाने कहां से उनकरा का पैसा मिल जाला। उहे तो हम सोचे ना कि रोज कहां से बीड़ी मुट्ठा की मुट्ठा ले आवेला ना, पियत रहलन दिन भर। देखी ना कि जब खाना के ना खाली बीड़ी के चिंता ही कर रहेला। अरे ये उम्र में बीड़ी के नशा लग जाला ना, तो खाइल पियल का अच्छा चीज ना सुझी। हां दाल भात रोटी सब्जी तो छोड़ दे। इनकरे लोग के खोआ मलाई सुनी हम भी बोल के लगी। ए बहू का एक गिलास पानी लिया बोलो। बीमारी हो जाए कहता तो फगले बका के हो ना। हां के वहां की घरवा में रोने तो बीड़ी पी घर में साव है ना। बीड़ी हां पानी लिया बोलता नहीं। पानी हां हम तो रोने के कुछ ना दे, ना पानी ना खाना। हम जानते हैं तू ना देबू। अब होना दिहन ढेर चिल्लाए मत ला के देता नहीं। बड़ी गरम बारिशन हमरा बीड़ी पियला, लेकिन बीड़ी बिना हम जे ली अपी पानी और कुछ चाहिए ना ना जा। हाँ बताओ, सवेरे ही ने बीड़ी हो रही बा, बीड़ी खाती अपना ना हमारे को बोलिए देताड़ी सन कि पैसा कैसे मांगी, कैसे पैसा मांगी। बीड़िया पी तो खुकी आराम हो जाए। कोनो उपाय निकलो। अरे बाबूजी कहाँ जाते नहीं? कथो ना काशी पहनी है, दिखाई दिखाई हमरा के। ये धुआं का अच्छा दिखाई लाई हाथ लाई। हम जाना तनी कि वो बीड़ी पिए तनी। बाबूजी कितना बार लोग समझाए कि मत पी बीड़ी मत पी, एकरा से कितना बीमारी होता है, कितना लोग के जान चल गइल बा। कब ले समझ छोड़ दी, समय का रखल बा, खाई पी दूध पी। अजीब कइले बानी रहुआ। बीड़ी पियला से का होखेला? जिंदगी बचेला ना, जिंदगी खत्म होखेला। बीड़ी पियला से पीढ़ी बढ़ेला, बीड़ी पियला से दिमाग बढ़ेला। और सब सड़ेला अंदर। हमार दादो पियलन, बाबो पियलन, बाबू चल पियलन, गइलन, हम पियतनी। पियते चल गइलन। 1000 बार मना कइनी है कि बाबूजी एरे से 10 तरह के बीमारी होला, मत पी। चली लाइन फेंकी। नहीं खे बीड़ी कहाँ फेंकी? अरे बीड़िया फेंकी। कहाँ फेंकब देखे तो हमार हाथवा बीड़ी बहबे होने बा हमे देखा बीड़ी बा। हमरा एक बनावा तनी लाइन होने बा। अरे दिखाई जाए दो। मिल गई। ए देखी एहे न बा। और कहता नहीं कि ए कोने बा बीड़िया दे दा। आज से बंद। अरे कैसे तो हम कहाँ अधामत कह के ले गोर नाच में ले रहे कब सुचाई ना तो बैंड पार्टी में ले ला, कब हम कोलबा सवा कुल गावला सब बूढ़ा बेसवा गावला सब वो में जे एगो सिवनिया एगो लड़की निकल के वो में जे ले ला हम बीड़ी। पैसा दे का हो बीड़ी पिए के? हाँ अच्छा चीज खातिर मांगम तो देम, लेकिन ये फालतू चीज खातिर मांगम तो ना देम। जैसे आदमी के शरीर भी नुकसान करे और जानो चल जाए। हो गई लो खांसी, हो गई नो। अब ऐसे तरह की बीमारी हुई। पता नहीं कि फेफड़ा सड़ेला, आदमी के सांस लेने में दिक्कत होखेला, आदमी के कैंसरो हो सकेला। कैंसर हो सकेला? बीड़ी छीन के बेच देली और कैंसर होला, 28 होला। हैं तारा माई के ना होला? हमार माई बीड़ी पीली। तारा माई के छीन के बेचता का कहानी है फिर से कहीं तो बताओ तनी अभी। बीड़ी पी गया तड़िया बीड़ी। तू जा ना, हटो ना, अब हो गई जा, और ना पियो जा ना। हमार माई के पटर करियन, हमार माई बीड़ी पिए लिखत।
आपने पियलन तो सोचलन कि हे पूरा बाबू। जवारे पियला बाबू तू जा ना पियो जा उठ। तो रही ना सूती ना पड़ रही। बड़ी दुख तू का बड़ुआ करे ऐसे हमरा के बोल देलन बाबूजी ऐसे इतना मतलब कि अरे बैठ ना रे छोटकी का होई तहरा से का बताई कुछ छिपलो बा का जना भू के बा कुछ का जे जनाई बताई तहरा के तो का हो गई? कुछ ना रे ना जाने कोने से इतना बीड़ी बतेली ना कि बीड़ी का हाँ। ना जाने कहाँ से लेके आवेलन बाबूजी पियत रहलन हम देखनी तो हम पकड़ लेनी पीते तो हमरा के कहलन कि हम ओकर प्रोग्राम में जाए नहीं तो ब्यास जी के तो लौकी कटहर जी कौन कौन बड़न तो हम जाए नहीं तो हम उनकरा लोग से मांग के लावेले हम उनकरा लोग के शो देखे खातिर जाने ना तो हम तू वजह या से बीड़ी लेके कुछ आवेले। झाल बजाइलन की ढोलक बजाइलन की बेंजो बजाइलन की उनका का पैसा पैसा मिलेला। कहाँ जानी बाहर के बात के जानी रे उहे तो हम हमरा के कह देलन चट सा इतना देख रेख के बाद ही हालत बा आदत से मजबूर बोल आदत उनका से के लाचार तनिक भइल बा। समझावत पागल हो गइल बानी कहे कबू लगा हमरा समझते के नहीं तू पैसा देत बाड़ू तार पैसा से पिए नी तार मार नहीं के पियत हमर मार पिए ली रे बता ओसे ही बोलेलन अपन हाँ। पीर के चक्कर में दूसर के बोले के लूरे नष्ट नहीं कर खे देलन। हां रे अब हमरा रोज मालिक हमर पूछत रहेलन कि बाबूजी कैसन बाड़े बात का बताएं कि पियत रहेलन बीड़ी हाँ दिन- दीदी कमाल ओकर नु बुझला कि 1 रुपया कहां से आवता। एक तो ऐसे ही बीमार बनन और पर जब बीमारी हुई ना तो कुल पैसा लाग जाए जितना वो कमेले बाड़े रखले बाड़े हाँ। सब फटाहाल करके रख दिहन परेशान बानी रे का कहीं इनखरा के बुलावे के पड़ी लगता हमरा के तो एकदम आदत से बुला लाचार हो गइल लेबू बाड़े तो बाबू। घर के काम कैसे चली? ई कमाइबे न करेला ना घर ही खाली बैठल रही है। एगो रूम में ना खाली बीड़ी खरीद के पैक करके रख देवे के बाबूजी के तबे सुधरी हन का होता? कहाँ गेल रहलन अब अरे कैसे- गुलडानी बगीचा में घूमे। हमरा के का कह के गेल रहलन कि जाता नहीं रिपोर्ट लावे खातिर ई कभी कोनो काम ना मिलली हां। टेम्पो ना मिली तो साइकिल से जाकर नहीं चाहत रहे कि साइकिल से चल जाए साइकिलिया पंचर हो गइल बिया। तो पंचर हो पंचर गइल तो बन बाबूजी जाला, ए खातिर नवाब। बनावे के नहीं खे। अब किने के पड़ी का नया? पंचर ना बनेला हीरो बन ना नवाब पैसा साहब बा। हमरा बिजली के हम बनवाई साइकिलिया। ना घूमे खातिर चौक चौराहा पे मिक्सचर आ बिस्कुट आ कॉफी पिए खातिर पैसा होला और ई बाबूजी के जाए खातिर पैसा नहीं खे रिपोर्ट लावे। हम नहीं के लगता कि जाए के पड़ी हम जाता नहीं चाहते नहीं बार बार ये कहता कि जाता नहीं है जतनी का फेरा होता है कहता है कि साइकिल पंचर हो गली गई में तो बाप क्या साइकिल जाने? फेल हो गई टेम्पो नहीं मिला ये क्या रिपोर्ट। हां जा आपके बार ना आइनो त अपन अच्छे समझा का छोड़ अच्छे दे। समझाओ। काहे के केहू के आसरा में रहे के अपने से जाके देखे के बा बाबूजी की रिपोर्ट रिपोर्टवा जी तो कुछ मतलब शांति मिलू मन में रोग रही कुछ तो उसी दवाई इलाज लेके तो- करावे के पड़ी हाँ। नु। समझे में नहीं ख्याल बिना ज्यादा नहीं रे आराम करम सिर लगता कि फट जाए इतना टेंशन बा का बोल बाबूजी? ए दीदी दीदी का हो गइल बाबूजी? का भेल रे का जाने काहे खासत है? अरे बाबूजी का भेल मत आप तो बाबुआ ना आइलन का रे ना मैं कहत रहनी कहत कि रहनी हां कि बीड़ी मत पी बीड़ी मत पी बीड़ी मत पी तो ये अपने अपने खाली अलबदा कहलत रहा अपने बात खाली पास करे के बारे के अब एगो दवाई चलाता बीड़ी पी अरे छतिया रे छतिया आप
पी बीड़ी एगो तो दवाई चलता जानते बानी कि दवाई चला तो में अरे उठी उठी हमेशा समझावत रहनी कि बाबूजी दवाई चलता रवा पिया मौसे में तो दवाई काम करी कुछ समझे में नहीं किया अब तेरे बाबूआ जी भी ना जाने कने अपने मारिहन हमनी हो सबके मारिहनी हमेशा समझावत रहनी है कि बाबूजी मत पी बीड़ी उठी बाबूजी हमनी के बात सुनी हन तबे न रे बाबूजी का कही हम ए बाबू एगो बीड़ी पिया दो मरते समय भी बीड़ी पियन उठी बाबूजी उठा दे बेटा बाबूजी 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 सांस बंद हो गई लेकिन करो की बाबूजी भाभी भाभी हाँ बाबूजी के टीबी हो गइल बा का हाँ और दोनों फेफड़ा खराब हो गइल बा जल्दी से बाबूजी के हॉस्पिटल लेके जाए के पड़ी का दोनों फेफड़ा भी सड़ गइल बा हाँ ये बबुआ जी तो हॉस्पिटल केकरा के ले जाए बताई ना बाबूजी के नु बाबूजी तो दुनिया में देख बाबूजी नमस्कार प्रणाम हमें अंकिता सिंह और रो लोग की वीडियो देखी और देख के बताएं कि कैसा लगा था। बस रो लोग खातिर एक छोटा सा मैसेज बा जे खातिर हमनी लोग इतना मेहनत की हाँ और सबसे पहले तो चैनल के सब्सक्राइब कर ली और वीडियो के शेयर करी जा और कमेंट में बतावे कि वीडियो कैसा लगा था। नमस्कार, हम गोपाल सिंह भैया सब भोजपुरिया समाज के पैर छू गोड़ लागत हनी। हमरा कहे के मतलब है वीडियो बनावे के मेन मकसद का बा कि बिल्कुल नशा मत करी। गांजा, शराब, दारू, गुटखा, पान जो भी नशा बा तो हमनी के शरीर खातिर एकदम बिल्कुल हानिकारक बा। ऐसे हमनी के वीडियो बनो नहीं जा कि नशा में इतना ताकत भाई कोनो दवाई काम ना करी। तो ऐसे भैया से हमारा सब भाई से हजूरी बिटुए कि वो सब कोनो नशा मत करब। आज के बाद में हमू ना करब। वीडियो बनल से बहुत बड़ ज्ञान मिलल हमारा के कि देखी नहीं जवानी में बुढ़ापा आ गइल आ खो चल गइनी हम। तो एक साथ दी विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।